यूट्यूब चैनल जे ब्लॉग में स्वागत है। अउ देखो ना ज्यादा, सुन ना, ये तोर में डले, मोर में डले। तोर में डाल, डाल सकते हो। को संगवारी मन, रुक, रुक, रुक। क्या? अइसने। त जय जोहार संगवारी हो, मोर नवा यूट्यूब चैनल में। अबे, कैमरा कहाँ देखा था सगा? ऐसे देखा, पानी देखा था सगा। तो 15 अगस्त के उपलक्ष्य में हमन खरखरा जलाए से आहन। यहाँ के ठन पहाड़ी दिखत हे, मोला तो अभी तीन ठन दिखत हे, जे बूड़े हुए नजर आत हे। आप देख सकते हो। आप लोग यहाँ का नज़ारा देख सकते हैं, ऐसे जबरदस्त काफ़ी। हाँ। यहाँ पे वार का सीन क्रिएट हो सकता है। हाँ। कोई भी पिक्चर बनाओ तो जबरदस्त आएगा यहाँ पे। हाँ। डोंगा वाला। अच्छा। काफ़ी बढ़िया लग रहा है यहाँ का नज़ारा, आइलैंड जैसे दिख रहा है वहाँ पे, देखना आप लोग। लोहारा के वहाँ जो बड़ा वाला घर दिख रहा है ना, छोटा छोटा, वो उसमें ना मछली पालन करते हैं, छोटा मछली। तो फिर वहाँ से बीज भंडार है वो। अब हिंदी कमेंटेटर चल रहा है। हिंदी वाला। आइलैंड जैसा नज़ारा लग रहा है, काफी जबरदस्त। काफी पर्यटक यहाँ आए हुए हैं। रहे हैं दर्शक लोग, काफी खाली खाली रोड है। तो देख सकते हो, कचाकच। 4 लाख दर्शक है वहाँ पर अभी। काफी जबरदस्त नज़ारा। बहुत बड़े गेट है जो अंदर से पूरा डूबे हुए हैं। आप लोगों को दिखा रहे हैं हम लोग। तो अभी चालू नहीं है रे, देख, देख। काफी रिस्क उठा के हम लोग आप लोगों के लिए वीडियो बना रहे हैं, तो लाइक शेयर जरूर करेंगे। तो गाइस, हम लोग अभी चिंगम खा रहे हैं। करीब करीब यहाँ लिए हैं तो 2.5 रुपये लगाया एक दूसरे चिंगम को। देखिए। जेपी भाई चिंगम खा रहे हैं। तो कैमरा यहाँ पे नज़ारा देख। यहाँ का नज़ारा देख सकते हैं आप लोग। अरे। यहाँ पार्टी करने वाले आए हुए हैं, नीचे देख सकते हैं आप लोग। काफ़ी जबरदस्त माहौल, गरम गरम 15 अगस्त का माहौल है यार। सब सेटिंग सेटिंग मन करके आए कि क्या नहीं हुआ यार। ये साले पूरी दिक्कत है। 50 किलोमीटर दूर से आन भाई, इस देखाए बाबा। काफ़ी दूर से आए हुए हैं। तो भाई, यूट्यूब में ये बना। जेपी यार वीडियो लिखूंगा। जेपी एंड छत्तीसगढ़िया मिटाने से। बोलना तो चाहे। व्यर्थ हो गया आज के। पानी का नज़ारा, हमन पानी में नीक के नहीं दिखा सकन, लेकिन देख सकते हो तीर में इतना पथरा वथरा मन चकाचक आवे। यहाँ पे पत्थर के संरचना मन ला देख सकते हो। बहुत अकन आदमी लगे गेट है, तो गेट बहुत बड़े है, इतना दूर है, मतलब अभी दिखत है। अभी दिखत है वहाँ। जाके पता ही चली के फीट में है, कितना है। जाके पता लगा पाऊंगी कि फीट डूबे है, कितना फीट बचे है, ऐसे करके। प्यारे प्यारे लइका मन आप अगर कोई ला वार जैसे पिक्चर के शूटिंग करना है तो आप यहाँ आ सकते हो। यहाँ छत्तीसगढ़ी वाला नहीं आय, बॉलीवुड के मन कहाँ पिक्चर का सेटिंग हो सकता है। यहाँ आजकल के चलते भैया चलते सारा गए। जोड़ी, जोड़ी क्या? पूरा गए। तो मन मिक्सिंग वाले बोल, बोल रखो। दामन। बहुत नजदीक में आ गया। तो देखो ये है gate. Gate. Main gate. में जो टावर है वो सीधा कलेक्टर के जात है नीचे। और इतना मन हमारा आगू में इतना मन अभी तीर में आवे। अभी फुल। तो देखो नज़ारा यहाँ के। काफी गहरा, काफी गहरा समुद्र जैसे नज़ारा लगथे। 6 फीट में पानी बता दे। अभी 44.5 फीट तक पानी हवे, आप मन देख सकते हो। यहाँ के नज़ारा दिखत होही, उतना बड़े नहीं हो सके, हमर मोबाइल अभी लोकल है। आप मन लाइक शेयर सब्सक्राइब करो जरूर, हाँ। हमन आईफोन ले जाबो। हाँ, लाइक शेयर सब्सक्राइब करू, हमन आईफोन ले कोशिश करबो। आप मन बर कैमरा भी जुगाड़ करके दिखाबो, और गरवा चराए घलवा है। गरवा मन चरत हे बढ़िया मस्त तरीका से। कैसे रे शेरू, बने चर रहे? कैसे रे शेरू, बने चर रहे? इसी नहीं। असली माहौल एती हावे। ए डहान ले देख सकत हो, नीचे डहान ला काफी बढ़िया लगत, गर्मा गर्म माहौल। 15 अगस्त आज स्वतंत्रता दिवस के आनंद उठात हे नहर पार में। देख काका कैसे करथे। भाई मन घलो आए हे। देख काका, देख काका कैसे करथस गा। कैसे करथस जेती भाई? वो सुन ना, अपना सारा वहाँ फोटो ले शर्म नहीं करे ना।